जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आ हूं दूज के चंदा छत्तीसगढ़ी नाच पार्टी, ग्राम चिल्फी, परदेसिया, तहसील लोरमी, जिला मुंगेली, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर, ज्ञान से भरे हुए जोक्कड़ गम्मत। अउ जोक्कड़ गम्मत ला प्रस्तुत करत हे भाई राम सिंह अउ शिवा। त चलो आओ संगवारी, देखन इंकर ये सुपरहिट जोक्कड़ गम्मत। Hello, hello. Hello, hello. Hello, hello. ले, सब झन खटिया म सोथे, ए रोगहा खड़े खड़े सोवत हे। तोला कहेंव न दरी बिछवा दे कहिके। अरे उसनिंदा, अरे उसनिंदा, अब ले तोर नींद ह खतम नइ होय रे। तोला पता नइ हे? मैं का जानी हँव ददा। आज ह 3 दिन हो गे। हाँ, जल्दी। हाँ, हाँ। आजा तीज नहावन हे। मर गे बे, तीज नहावन वाले। अरे भैया, हाँ। एक बात हे यार। का हो गे? कोई नींद के कोई तीज नहावन होथे रे पागल? नहीं होवय। अरे भैया, हाँ। धन हमर मन के तकदीर। धन हमर मन के तकदीर। अउ धन हमर मन के भाग। धन हम दोनों के भाग। एक ग्राम छोटी बस्ती में आए हन। ए, हम छोटकी बस्ती में आए हन। छोटकी बस्ती में आए हन। अरे छोटकी बस्ती नहीं कहे दादा। हाँ। आ छुटी बस्ती कथे। हाँ, ए गांव के नाम हे छुतही। छुतही। जी सर। अरे छुतही नहीं कहा रे। हाँ सर। आ छुटी। हाँ, आ छुटी। आ स्तुति। आयो, आयो सोहारी सर। जी सर। सोहारी कथे। हाँ, हाँ सर। भैया। हाँ भौजी। हाँ। चन्ना देबर खाना देबे। चटनी पीस के लाबे ता। लाबे ता। कइसे मैं तोर भौजी असन लगत हँव तोला? नहीं तो भौजी नहीं हे तो का हे? अरे भैया। हाँ। शिव कुमार। भैया। मर जी बर दोनों संगवारी आए हन। दोनों झन आए हन। माने ल परही यार। तोला मारे ल परही। मोला मारे ल परही। नहीं, मोला मारे ल परही, तुमन हंसथव जी। नहीं सर, गलती हो गे सर। अरे भैया। जी सर। अरे माने ल परही हमर मन के तकदीर ला, जो ए मौका, ए धमतरी जिला में आए के मौका देच। मौका मिलिस। ए दोनों भाई ला। दोनों सारा बहनोई ला। ए हम मर गे रोगहा, सारा बहनोई वाले। चुप। जी सर। अटेंशन। या। सावधान। वही सावधान हे। अरे दादा, सावधान हे, हरे। समझ गे? अच्छा। हाँ। जी सर। अरे, ए हरे। हाँ सर। जी सर। अरे पागल लड़का, मैं तोला अच्छा खासा समझत रहे हँव। अच्छा। अउ अच्छा खासा समझ के ही मैं तोला लाए हँव ए जगह में। तो का हो गे? अच्छा, एक बात बता। हाँ सर। तोला अच्छा कारण ए समझेंव, हाँ, कि तोर गांव में मंत्री गे रहिस। हाँ। अउ मंत्री सन शिव कुमार ह बने बात करिस, त मैं कथँव, जब मंत्री सन ओ गोठिया सकथे, त मोर सन नाचा म जरूर गोठिया डरही कहिके ना। अच्छा। मैं तोला जोड़ी बनाएंव जी। ए, मोला घोड़ी बनाई। घोड़ी बनाए। हाँ, लगाम खाबे। अच्छा। चुप। जी सर। जी सर। हाँ, एक काम कर। हाँ। जब तोर गांव मंत्री गिस, हाँ। तभे सुने भाई मंत्री सन गोठिया के, के तोला लाए। वो बात ला कहत हँव। हाँ, हाँ, हाँ। हाँ। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री गिस। हमर गांव में। अच्छा। सरपंच मन ओला देखिन। अच्छा, अच्छा। खुसरी लाइन। हैं? कुर्सी? हाँ, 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 कुर्सी। हाँ। कुर्सी वाला लाइन। हाँ। ला के मड़ा दिस। मड़ा दिस। ओमा बैठिस मुख्यमंत्री। हाँ। अउ मुख्यमंत्री बैठिस त का कथे? का कथे? सरपंच ला। हाँ। टोम टीम नाम। ये कोन भाषा हे दादा? टोम टीम नाम। अरे टोम टीम नाम। ये कोन भाषा हे? टोम टीम नाम। नहीं जाने? मैं का जानँव दादा? संस्कृत भाषा हे। संस्कृत में? संस्कृत में कथे। टोम टीम नाम। टोम टीम नाम। एकर मतलब? मतलब तुम्हारा क्या नाम है? अरे, अरे, अरे। सरपंच ला कहिस। हाँ, हाँ। सरपंच कथे, एखर उत्तर ला नहीं जानन दादा। हाँ। हमर गांव के ओ शिव कुमार ला बला कथे। दिवाकर ला। दिवाकर ला। वो टूरा ला। हाँ, तुरंत तत्काल मोला बलाय बर भेजिस। अच्छा। मैं ह गेंव। तैं गे? जइसे पहुंचेंव। अरे वाह। मुख्यमंत्री खड़ा हो गे। तोर बर? आंडू पांडू समझत हस का? नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं। अरे माने हुए इंसान भैया, नहीं समझो कइसे का? अइसे? हाँ, कैमरा। ओकर बाद मोला कथे ओहा। हाँ। आप बैठे कहिस। अच्छा। मैं कुर्सी में बैठेंव। हाँ। वो कथे मोला। हाँ। टोम टीम नाम। टोम टीम नाम तोला कहिस? मोला कहिस। मतलब तोर नाम पूछिस। मैं कहेंव मोला त कहत हस। हाँ। अतका जब संस्कृत में वाक्य करथे तेन ला बोलत हस। हाँ, हाँ, हाँ। कथे हाँ। हाँ, कइसे बोले? तुरंत बोलेंव। कइसे बोले? संपति वार्ता श्रूयताम्। अरे वाह। प्रवाचको शिव कुमार दिवाकरम। अरे दादा रे। भूतपूर्व पीवी नरसिम्हा राव। माइक ले मुंह में, हाँ। भूतपूर्व पीवी नरसिम्हा राव। नरसिंह राव। राम सिंह सारा इहाँ आगमन। इहाँ आगमन, हाँ। नहीं, नहीं, राम सिंह सारा इहाँ आगमन। अरे, अरे मैं आगमन होय हँव दादा, ते जनती में होय। अरे मैं ए मेर के आगमन ला नहीं पूछत हँव, मैं तोला पूछत हँव, तोर गांव के मंत्री आय रहिस तेकर। हाँ, तो वही ला बताय हँव सर। भूतपूर्व पीवी नरसिम्हा राव। पीवी नरसिम्हा राव। पंडरिया आगमन। पंडरिया नहीं, राम सिंह सारा इहाँ आगमन। नहीं सर, गलती हो गे सर। जी सर, जी सर। संभल के बात करबे। वो पढ़ाथस तेला एक बार पढ़ा दे सर। अरे पागल लड़का। जी सर, मैं सीख जाहूँ, ले पढ़ा। जब स्कूल में विद्यार्थी जाथे, हाँ सर। त गुरुजी मन हाँ, का बोलथे? का बोलथे, पढ़ा सर। ओला बोलथे ही। हाँ सर। के देखो बच्चे। हाँ बेटा। हाँ। ये नहीं, नहीं, नहीं सर। हाँ, हाँ, गुरुजी। नहीं सर, सॉरी सर। हाँ। जब हमारे विद्यार्थी आप हो, अच्छा। तो हमें जैसे बनो। हाँ जी सर। पढ़ लिख कर तैयार हो, हमारे जैसे गुरुजी बनो, हमसे ऊपर बनो। जी सर। हर सर के, हर गुरुजी मन के ख्वाहिश रहिथे। हाँ सर, ले अपन सर। विद्यार्थी ले। तो वो गाना सिखाइस। हाँ, अच्छा, सिखा तो सर। गाना है तो भारत माँ की वंदना का। जी सर। भारत देश हमारा अच्छा। प्राणों से प्यारा, मतलब जान से भी ज्यादा। ठीक। देश के लिए मरना और देश के लिए जीना। ठीक, तो एक बार ऊपर सर। हाँ, भारत देश हमारा प्राणों से प्यारा। ठीक, ठीक। भागत हे देश हमारा, राम सिंह सारा। हाँ, मैं तो सारा हूँ। नहीं सर। नहीं, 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 हाँ, हाँ, मैं राम सिंह। नहीं सर, नहीं, मैं तो सारा। देखे साहब, आप बैठे हो। अरे दादा। जी सर। जानों से प्यारा, प्राणों से प्यारा दादा, राम सिंह सारा नहीं कहा है। हाँ, प्राणों से प्यारा। हाँ, चुप। हाँ जी सर। गदहा गतर के लड़का, मारबे करे हँव। जी सर। अरे मेरा बाबू छैल छबीला, मैं तो आऊंगी। अच्छा। मैं तो राम सिंह, नहीं सर। नहीं सर। तुमन हंसथव जी। जी सर। एकर नाटक कुछ अलग टाइप के हे। जी सर। अरे मैं तोला ये पूछथँव। हाँ सर। देख भैया। हाँ सर। ए महफिल में आए हन। अच्छा। अतेक कन छोटे बस्ती में महफिल हवय। हाँ सर। हवय कि नहीं? हवय। अब एमा कहूँ हाँ। बाबा जी के नाम से गिड़गिड़ा कहूँ ताली नहीं हे। ताली नहीं हे। का मतलब के हे? कोई काम के नहीं हे। ट्रक बिन चक्का के, मेला बिन धक्का के। अगर जगह म कहूँ धक्का नहीं खान के त बनही। गलत। औरत बिन बच्चा के, ओहू का काम के? हे कि नहीं? नरियर बिन बूच के। अरे मर्द बिन मूछ के, बेंदरा बिन पूछ के, ओहू का काम के? बंडा हो गे। जइसे के मोर मेछा हे। अड़बड़ जन हे। जा। देख ना। अरे सुरमा भोपाली भैया, किसी को और को देकर बुलाता है, राम सिंह मारने के लिए बुलाता है। आता हूँ बबलू, तेरे को छोड़ूंगा नहीं। छोड़ूंगा नहीं, छोड़ूंगा नहीं। हर गांव में आज 18 से निकले हँव, मात्र 2 दिन खाली रहे हँव। 4 तारीख तक पूरा फुल हे। अतका दिन के मार में तोला काहीं नहीं लगत हे रे। एकरे सेती कहे हे। कइसे? कहत कबीर, हाँ। सुनो भाई साधो। बहुत सुंदर, बहुत सुंदर कविता। अउ मार खाए बर सींक माढ़े आगू ले आगू। अरे तोला नहीं मारँव रे पागल लड़का, त काला मार? मैं तोर गलती ल मारथँव। दाई दीदी हो, कोनो भैया मन, कोनो भांटो मन मारही त तुंहर गलती ल मारही। कोनो ला जात सहित मार दे, ओखर गलती ल मारथे। ए मोर गलती ल मारत हे, मोर शरीर म नइ चटके। अरे भैया, अरे समझे कर यार कुछ बात ला। अइसे? शिव कुमार। हैं भैया, तो डौकी पर गे बीमार। ये बता, शिव कुमार कथे तोर गोसाइन परे बीमार कथे रोगहा। कस रे, एती आ। हाँ। आज ग्राम में आए हन। हाँ। ये छोटी वाले बस्ती वाले मन के मान सम्मान। हाँ। इकर मन के अदा। अच्छा। इकर मन के मान व्यवहार। हाँ। ए मोर हृदय के कोरा कागज में लिख के जाहूँ। जाबो भैया। माने ल परही इकर मन के सभ्यता। त नहीं भैया। आए के पहिली खाना बन गे रहिस हे। हाँ, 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 हाँ। आइन भाई, वाजिब। एक नंबर खाना खिलाए हे। हाँ। इकर मन के मया दुलार, हाँ। इकर मन के व्यवहार ला। अच्छा। मैं धर के जाहूँ भैया। गलत। वो कइसे? बहुत गलत। अरे का होइस त दादा गलत? बहुत नाइंसाफी हो रहा है। अच्छा। अरे ये सांभा, यहाँ कितने आदमी आए हैं रे? दो सरकार, एक शिव कुमार अउ एक राम सिंह। अच्छा, बचत हे। यहाँ कितने आदमी जुरे हैं? बहुत सरकार। हाँ। एक एक डंडा को दे रे। हाँ। काबर सरकार? हाँ। उमन कम से कम बरदी ल घेरे काम आही। काम आही। बाहरे तोर हीरो का आवाज। जी सर। चुप। हाँ सर। इकर मान सम्मान में मैं दीवाना हो गया हूँ। त दीवाना हो गे? हाँ। वो खवाइस हे तेमा? तब कइसे? गलत। अइसे का कमी होगे दादा? बहुत चीज कमी होगे। का कमी होगे? के आदमी आए हन? 15। 15 आदमी? हाँ। 15 के आदमी में के 13 आदमी ला गायब कर दो। अच्छा। उसमें के के आदमी बच गया? दो। राम सिंह अउ शिव कुमार। अरे वाह। दू झन ला बलातिस। अपन तीर मा। अपन तीर मा गाँव वाले मन। ए बात। दू ठा खुसरी ला। कुर्सी, हाँ, कुर्सी। हाँ, हाँ। कुर्सी ला लगातिस। लगातिस। बढ़िया एक जग पानी ला मड़ातिस। मड़ातिस। दू ठा डिस्पोजल ला मड़ातिस। मड़ातिस। अतका जबर बाटल ला खोलतिस। ए दे। दू भाई पीते। हाँ। हकन के सुतते। हकन के सोते। मारा तो तोर टूट जाथे। भैया। हाँ। अरे हम यहाँ सोए बर नहीं आए हन। अच्छा। ये दाई ददा मन के दर्शन बर आए हन। हाँ, हाँ। भैया। हाँ। इकर मया दुलार म पेट ला भरबो। भरबो। आइन भाई। हाँ भैया। इकर चरण के बिलासा रहिबो शिव कुमार। हाँ, हाँ। तभे ये दुनिया में तरबो। तरबो भैया। ये समाज से बड़े कोई नहीं है। हाँ, हाँ। एक बार ताली बजा के जयकारा लगा, ए पिंजरा में पाप रूपी पक्षी होही, वो भाग जही। अउ अगर दाई दीदी हो, भैया हो, ये गांव में अगर कोई प्रकार के विघ्न बाधा, कष्ट तकलीफ, भूत प्रेत आने वाला होही, त जल्दी आ जाए। अरे उही ल भगाना है। आय? उही ल भगाना है, काबर? हाँ। ओ आए होही तेन ह ताली के आवाज से गिड़गिड़ा के ना, ओ चले जाही। चले जाही। भैया, हाँ, हाँ। त ले तो ताली बजा के जयकारा लगाओ। ठीक, ठीक। हाथ से ताली। हाथ से ताली। अउ मुंह से जयकारा। आज ले सब झन के बन गे राम सिंह सारा। सारा। एको चुंदी नहीं बच जाही तोर, बता देथंव मैं। बचा चाहे मत बचे ना। हाँ, हाँ, हाँ। आजकल निकले प्लास्टिक के धरवा लेबो। अइसे का? तब का, नहाबे ततका बेर उघार दे, अउ जतका बेर रेंगना ततका बेर अइसे को। अरे टाइम ज्यादा होथे मोर कती, सुन चल। हाँ, ले चल। ले, ताली बजा के जयकारा लगा। ले चलो, दाई दीदी हो, जम के ताली लगाओ बाबा के नाव से। बाबा गुरु घासीदास जाने कि आज रात के समय कोन अइसना जयकार लगावत हे, जउन मोला बलावत हे कहिके कहा है। हाँ। दाई दीदी हो, बाबा घासीदास ला बलाना हे, हाँ, हाँ, हाँ। दोनों हाथ से ताली ला लगाना हे। ले चल, चलो, जम के ताली लगाओ, चलो। चल। चलो, दाई दीदी हो, चलो, जम के। बोलिए सतनाम पिता घासीदास बाबा की जय। बोलिए अमरदास बालक दास बाबा की जय। बोलिए सतनाम धर्म की जय। बोलिए जोड़ा सेतखाम की जय। बोलिए गांव ठाकुर देवता की जय। बोलिए, बोलिए की। मारबे कर। बोलिए, बोलिए की जय। कस रे? जी सर। ये बोलिए, बोलिए हे काय? ओरिजिनल चीज हे सर। वो कैसे? अभी का कहे हस? सब देवता के जयकारा लगाए हन। जयकारा लगाए हन। ओमन देवता हे। देवता हे। अरे बोलिए, बोलिए, हाँ। असली देवता हे। वो कैसे? नहीं समझे? कोन हे वो? बिना बोले बिना काकर शब्द निकलत हे? नहीं निकले दादा। इमन बोलिन हे तभे जय कहिन हे। जय कहिन हे। कहे बोलिए, बोलिए की जय। मतलब, ए बोलइया मन के जय। बोलइया मन के जय। मानव पुरुष के जयकारा लगाए। अइसे अगर बोलबो नहीं, हाँ। तो मुक्का रे बोलसे। हाँ, हाँ, हाँ। त का कही? का कही? इमन कठपुतली दू झन आके खड़े हे। भगाओ मारपीट के कही। नहीं, मारपीट के मत भगाओ के कही। ट्रैक्टर म ला के चढ़ावा कही। हाँ। अउ नदिया म लेके ढकेला कही। ए, ढकेला कही। भैया। ओए। ले चल, चलथन। हाँ, हाँ, हाँ। हेलो। भैया। हाँ, हाँ। धन धरती हे गांव के संगी। हर जगह में हर मेला नहीं लगे। वाजिब बात भैया। ना हर जगह में कोई चीज ह जमे रहे। अउ धन हे पावन भुइयां के मैं प्रणाम करत हूँ। प्रणाम करत हन भैया। अरे धन धरती ये गांव के संगी रे। संगी। अरे एकर हवय अछूटी नाम। असली नाम भैया। अरे शिव कुमार राम सिंह दोनों मिलके अरे डंडसल करत हे। भैया। ए पावन भुइयां। पावन भुइयां। अतके सुंदर ए धर्म ला, ए कर्म ला, ए स्वाभिमान ला चलाहा। हाँ जी। गांव वाले निवासी में लइका सियान सबके प्रणाम करत हंव। हाँ। जो अतेक आनंद अउ अतेक मजा ला आप मन कतका सुंदर ए मेला ला लगाए हव। हाँ भैया। भैया। ओए। गांव जनसंख्या सबे मिलके। हाँ। अरे गांव जनसंख्या सबे मिलके। मिलके। अरे मेला ला लगाए हे। लगाइन हे। अरे धन हमर तकदीर दोनों भाई। आओ भैया। अरे जग म हम बलाइन हे। भैया। ओए। अगर कहूँ निमंत्रण नहीं देतिस, हाँ जी। ते जगह में आतेन का? नहीं आतेन भैया। बिन आदर के पहुना, हाँ, हाँ। अउ बिन आदर घर जाए, जाए। अउ ऐंठ गोइंठ के दे दे, दे दे। तो पशु बराबर खाए। खाए। ओहू का काम के? तो जहाँ हमला आदर मिलही, आदर मिलही मोर भैया। तो जहाँ हमला सम्मान मिलही, मिलही। अरे वहाँ, वहाँ हम जाबो। एकर मया दुलार ला पाके। अरे सदा सदा भैया, ओए। आज एकर मया दुलार में आए हन। आए हन भैया। एकर बुलाव में आए हन। हाँ, हाँ। आज अपन बच्चा बराबर बना के हाँ जी। ये दूज के चंदा परिवार के सब सदस्य लइका मन ला। हाँ। कतका सुंदर अपन गोदी में खेलात हे रे। हाँ भैया। भैया। ओए। बंतीस। हाँ। अरे मोर से जैसे बनिस मैं अलवा जलवा गोठियाए हंव। अच्छा। छोटे मुंह बड़े बात करे हंव। हाँ भैया। ए दाई, ए भैया बहिनी, ए जम्मो संगवारी मन। अच्छा। ए तोरो मुंह ला ताकत हे भैया। मोरो मुंह ला ताकत हे। हाँ जी। सिक मार खलबलाही कहिके। हाँ। ए दे खलबलावत ले हे। अच्छा खासा ज्ञान के बात बताओ। ए दे सुन। हाँ, हाँ, हाँ। भैया। हाँ। ए दे सुन त फेर। सुना। तो अजी मैं हर मरत हंव तोर बर। वाह रे बर। का बर रे दादा? अउ तैं हर झन मर मोर बर। वाह रे तोर बर। अउ तैं हर मरबे। अच्छा। मोर बर। अच्छा, अच्छा। त ऊपर म खड़े तोर बर। का हो गे? जी साहब। अरे पागल लड़का। हाँ, हाँ। न तो मैं कोई शास्त्र में सुने हंव। अच्छा। न तो मैं कोई वेद में सुने हंव। अरे। न मैं कोई ग्रंथ में सुने हंव। अच्छा। तोला अच्छा खासा ज्ञान के बात बताही कहे हंव। हाँ। तो तैं झन मरबे मोर बर। अउ तैं ह मरबे मोर बर। त तोर बर अउ खड़े हे तोर बर। ऊपर म। काय बर? नहीं समझे बर ला? ए दे सुन। हाँ। भैया, हाँ, हाँ, हाँ। हमार गांव में रहे। ये दे। अउ हमार गांव में का? अच्छा। सबो गांव में रथे। हाँ। खवनहा मन बर। अच्छा, अच्छा। ओहा गरी ए भैया। अच्छा। गरी ए, हाँ। अउ छोटे सन पतला सन ओमा बासिंग ला लगाथे। ये बात। अउ ओमा गरी, तात, अउ ओमा का चीज ला लगाथे? हाँ। गेंगरुआ ला। केचुआ ला। हाँ, केचुआ ला, हाँ, ओला चाबथे दांत म। अच्छा। ऐसे हाथ म। हाँ। अउ वो गेंगरुआ ला लगाथे गरी म, हाँ। अउ लगा के ओला तरिया म फेंक देथे। फेंक देथे। त वही ले कहे भैया, हाँ। मैं हर मरत हंव तोर बर। बोल, कोन बोलिस? वो कचुआ कहाथे मछरी ला। अरे मछरी पानी भीतर के मछरी। लफलफावत आवत हे। ओला खाहंव मोर चारा कहिके। हाँ, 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 हाँ। त मछरी ल गेंगरुआ कहाथे कचुआ हा। हाँ। अजी मैं हर मरत हंव तोर बर। तोर बर मैं मरत। अउ तैं हर झन मर मोर बर। ए बात। तोर खातिर मैं गरी म छेदा गे हंव भाई। तैं मत मर मोर बर। मोर बर मत मर, कतको बेर मैं मरिहंव ते। हाँ, हाँ, हाँ। अउ तैं हर मरबे मोर बर। वाह रे वाह, वाह। त ऊपर म खड़े तोर बर। भैया, अगर तैं थोड़को मोला कहूँ खाहूँ कहिके पकड़बे, हाँ। त ऊपर म खड़े हे तोर बर। मतलब तोर प्राण नहीं बचे। प्राण नहीं बचे, झोला म रखे हे, अउ झोला म तोला धरही, अउ घर कोती लेगही, अउ ओती सालन बत्ती भोजन बना के तोला खा लिही। तोर बिहाव हो जाही। बिहाव हो जाही, हाँ। त तैं ह झन मर। भैया, ए बात तो जब जानवर में अतका श्रद्धा हे, एक दूसर ले ज्ञान बता सकथे। हाँ। अरे मैं पकड़ में आके तो मैं फंस गे, पर तैं लालच में मत आव। इही म के पांच शब्द ल गुरु बाबा बताइस। कैसे? लोभ, मोह, क्रोध, अहंकार, तृष्णा। हाँ, हाँ। ये पांच शब्द से बच जाओ, त तुहला कोई चीज नहीं खावय। नहीं खावय भैया। हमन का करथन? हाँ, हाँ। फलाना के लइका, हाँ, हवय, बने बढ़े ल धरिस, जमीन लेवत हे, ओ टुरा ल दारू पिया देतेन त ओकर काम तमाम हो जतिस। बर्बाद करे बर तुले रहिथे भैया। हम मनुष्य जेन अन्न के खाने वाला, जानवर में ओतका गुण हे। अब एक ज्ञान ला कोन बताही? कोन बताही? जेकर नाम से आज हमन आए हन भैया। जेकर जयंती ला मनावत हन। भैया। अच्छा। शिव कुमार। ले। तोर बात ला सुन के मोला याद आथे रे। का चीज के? ए दे सुन न गा। ले सुना। भैया। ओए। अरे गिरौदपुरी के वो रहने वाला। हाँ। ए गिरौदपुरी में आए भैया। हाँ जी। अरे गिरौदपुरी के रहने वाला, ये जाने वो कंठी के पहने वाला, ये पहने वाला। अरे ओए। गिरौदपुरी के रहने वाला, रहने वाला। अउ जनेवा कंठी के पहने वाला, पहनने वाला। भैया। ओए। तोरे जयंती ला मनाथे गुरु, रखबे हमरे लाज मयारू बाबा। जयंती ला मनाथे गुरु, रखबे हमरे लाज मयारू बाबा। गिरौदपुरी के रहने वाला, गिरौदपुरी के रहने वाला, ये जनवा कंठी के पहिने वाला, ये पहिने वाला। अरे! ओए! भैया। आज ओकरे जयंती में आए हैं। ओकरे जयंती ला मनावत हन भैया। है ना? हो। ओकरे जयंती ला मनाथे बाबा, रखबे हमरे लाज माई। ओ, जयंती ला मनाथे गुरु, रखबे हमरे लाज। भैया, होय। साधु कई प्रकार के होथे दुनिया में रे? तीन चार किसम से होथे। कोन कोन? एक साधु होथे, अलख खोल पलक देख चार गांव के झलक, जेन देखे गुड़ेर के तेला लेगे मुड़े के, जइसे के सपट के, राम सिंह लेगे पट के। मैं का करे हों त मोला लेगे हो। अइसने कहइया हे साधु मन। आइन भाई। हव जी। अब ए साधु कोन ए? ए हा, एखर बाते अलग निराला हे। निराला हे भैया। अनंत हे बाबा के महिमा ला कोई नहीं जान पाही। ए स्वार्थी साधु नो हे। नो हे भैया। जेन ह बाल्टी कमंडल ला रख दिही अपन पेट भर जाही। ओइसना नहीं करे ए हा। ए कहाँ जाके का मांगे हे जानथस? का मांगे हे? ए सबके लिए, मानव के लिए मांगे हे। का चीज भैया? कोन मेर जाके बइठे हे? अखंड मंडल बियाकार जंगल में। हव जी। भैया। ओए। अरे तब भैया। ओए। एकर मैं देखथंव समझ में नहीं आय रे। कइसे? एकर ज्ञान के अथाह नहीं। अथाह हे नहीं हे भैया। भैया। ओए। बाबा गुरु घासीदास ला माने ल पड़ही। मानना पड़ही भैया। शिव कुमार। ओए। बाबा के जो वाणी रहिस हे ना, वाणी रही। अमर वाणी भैया। अमर वाणी हे, जेकर महिमा तभे तो अपार हे। अपार रथे यार। हव जी। भैया। ओए। अरे तपसी ज्ञानी, आहा। एला जाने जंगल। भैया। ओए। ये गाना बहुत दिन के बाद गावत हंव रे। होथे, होथे। भाई। हव जी। अरे तपसी ज्ञानी, एला जाने जंगल मांदर। जय हो बाबा। भैया। ओए। तपसी ज्ञानी मैं एला जाने। एला जाने। जंगल मा करे ध्यान। ध्यान। अभी तैं जाबे तोला डर लग जाही। डर लग जाही भैया। ओ दिन कतका पर रहिस होही अपन तन तपाए हे तेन दिन। वाजिब बात। भैया। ओए। अजी बाघे भालू सांप बिच्छी ला अपन झूला कर। भैया। ओए। बाघ भालू सांप बिच्छी ला अपन जीव ला करे दान। दान भैया। अरे। ओए। तोरे लीला के करंव का बखान। आहा। भैया। ओए। अरे सब तोरे लइका या दयालु बाबा। ओ जी। अरे। ओए। तोरे तोरे जयंती ला मनाथे, रखबे हमर लाज मैया। जयंती ला मनाथे, रखबे हमर लाज मैया। गिरौदपुरी के रहने वाला, गिरौदपुरी के रहने वाला, ये जाने वा कंठी के पहने वाला, ये पहने वाला। अरे! ओए! भैया। हाँ जी। कंठी जनेवा जेला धागा में पोहाय हे। पोहाय हे। ओमा कतका बर गुण हे? बहुत जबर। महंत मन जानथे। हाँ जी। भैया। ओए। तोरे जयंती ला मनाथे गुरु आज, रखबे हमर लाज मैया बाबा जी। जयंती ला मनाथे, रखबे हमर लाज। अरे भैया, हाँ। बोला तो भैया। अरे। ओए। नइ सुने दरद ला मोर, अउ मन रोवत रहिथे वो। तैं पता नइ भेजे सो, तोला का बतावं। यही ले कथे रे। कैसे? आज ओला एक ख्याल होना चाहिए। ख्याल होना चाहिए। कि मैं कतका बेर जहां, कतका बेर का करे हों के। हाँ भैया। भैया। ओए। नइ सुने दरद ला मोर, मन रोवत रहिथे वो, तैं पता नइ भेजे तो, तोला का बतावं। नइ सुने दरद ला मोर, मन रोवत रहिथे वो, तैं पता नइ भेजे तो, तोला का बतावं। अरे! ओए! तोला मया नइ लागय रे मयारू। आओ जी। कैसे काटत होबे रात। तोला मया नइ लागय रे मयारू, कैसे काटत होबे रात। तोला मया नइ लागय रे मयारू, कैसे काटत होबे रात। ओए। टाइम होथे भैया। हाँ। चल आने वाली बुला। हाँ। आओ, ओए, आओ, चले आओ। आ, आ, हई, आ। का वो गाय गरू हे? अरे हई कहिथे तो काय लग? नहीं गा। अरे मानो ए, मानो। तहीच केहे, चल बला आने वाला ला। मैं कथों गाय घलो आथे बलाए मा। हाँ, हई के। अरे मोर जान के टुकड़ा चले। आओ, अरे मोर आओ। अरे आओ। ए दे। आहा। ए दादा। सत्य के पुजारी ए दीदी, सत्य के पुजारी, सत्य के पुजारी ए दीदी, सत्य के पुजारी। सत्य के पुजारी। ऐ सत्य के पुजारी ए दीदी। ए दे। हाँ, हाँ। सत्य के पुजारी ए दीदी। ए दादा। सत्य के पुजारी ए दीदी। सत्य के पुजारी। सत्य के पुजारी ए दीदी। सत्य के पुजारी। अरे भैया, हाँ। तोला कहीं चीज के पता हे? हाँ, हवय मोला पोता। पोता? हो। काय करबे दादा? लिपहूँ घर ला अइसे। मैं घर लिपे के पोता नहीं कहत हँव गा। त? तोर चंदुआ परथे, सब झन हँसे ल धर लेथे, देख। एक काम कर ना त। कइसे? पत्ती ला। काबर? मैं तोला मुंडा कर देथँव। तैं मोला एक बात हे जी। हाँ। सत के पुजारी ए दाई। अच्छा। सत के पुजारी ए दीदी। चिंता मत कर तैं, हाँ। हाँ। मोर रहत ले। का बात? सत के पुजारी कहत हस, मैं तोर बात ला समझत हँव। ओ कइसे? अइसने हे ला। हाँ, हाँ, काबर? काबर के सत के पुजारी ओही हरे। कोन हरे? जेन ओखर दुख ला काटथे तेन। कइसे? जइसे कि मैं। हाँ, अरे पागल लड़का, ओ माईलोगिन के जात। माईलोगिन के जात? मैं ही मिल ओकर आवाज ला जान डरे। अच्छा। गांव में जनती होथे शिव कुमार। अच्छा। देवता जागे हे मोर भाई। जागे हे। सत के पुजारी ए दाई। दाई। सत के पुजारी ए दीदी। अच्छा। कहत आवत हे। हाँ। ओ कोन ए? अच्छा। कइसे? अतका सुंदर वाणी बोलत आवत हे। हाँ, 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 हाँ। एक माईलोगिन के जात। माईलोगिन के जात। एक महिला के जात होके, हाँ, सत ला जपत आवत। जपत आवत हे। हम दोनों भाई जब ए जगह में हवन। हवन। अरे ओकर करा जरा से हमला ज्ञान मिल जाही। मिल जाही। ये हमर आत्मा शांति हो जाही। शांति हो जाही। हमर किरतार्थ पूरा हो जाही। हाँ, हाँ। त जा ओला देख के आबे। अइसे? का ओ ह माईलोगिन ए? माईलोगिन ए? का ओ मामालोगिन? ठीक, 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 कई ठीक। झन बाबू पीला मन बेटा जात मन के ना, हाँ, हाँ। सेम माईलोगिन कस आवाज रथे। अइसे? कई झन नोनी मन के ना, हाँ। लड़का कस आवाज रथे। हाँ, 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 हाँ। आइन भाई? हाँ जी। तैं जा ओला देख के आबे, हाँ। देखबे, अउ काय कइसे तेला मोला बताबे। हाँ। अउ ओकर पूरा बायोडाटा बताबे, ओ कइसे हे, का हे तेला। ठीक, ठीक। जा। जाओ। ले जा। ये जाओ। जा। ये जल्दी जात हँव। जा। वाह, क्या बढ़िया हे। छेरी काट के लुगरा पहिरे हे। आहा, मुड़ म लोटा हे। आहा, क्या बढ़िया साड़ी हे, क्या एखर चेहरा हे। वाह, क्या खूबसूरत चेहरा हे। जानी, हम मौत से नहीं, मौत हमसे डरता है। हे रामसिंह, ये लड़की हमारे लिए बना है। भैया, कोन ए? क्या लड़की शानदार है। हवय। लड़की बर मोर दिल आगे हे। अरे पगला, कोन ए तेन ला बता। लड़की। माईलोगिन ए। माईलोग के। शिव कुमार। ओए। जब ओ माईलोगिन के जात ए, हाँ। जब ओतका दूर ले ओ आ सकथे, आ सकत हे। मोर कान तक ओकर आवाज आगे भाई। आगे। त महूँ ओकर पास में जाहूँ। अच्छा। चल। हाँ। यही हरे। यही हरे। वाह रे घर बनाने वाला। अच्छा। अइसे फुरसत में बनाए हे। बनाए हे। कोन सांचा में एला ढाले हे? हाँ। एकर काया दगर दगर बरत हे। बरत हे। भैया। ओए। इही ल कथे दूज के चंदा। अच्छा। जेकर हर समय दर्शन नइ मिले, समय पाके मिलथे। वाजिब बात। वाह रे मोर दूज के चंदा, जेन आज तोर मोला दर्शन मिल गे। अतका सुंदर तोर चेहरा, अउ गोरे गोरे गाल हे। अच्छा। का बतावंव, कोन फुरसत म तोला विधाता बनाए हे, तोर रूप बेमिसाल हे। आहा, क्या बढ़िया है बनाने वाला, क्या सूरत बनाए है। ए, ओए। कोन महापुरुष के नारी हे? ए ह मोर नारी हे। ए। एती सुन। सत ला जपत हंव, गांव में जनती होत हे। मैं ओ बनाए हे विधाता तेकर वर्णन करत हंव। त महूं तो वर्णन करत हंव। तैं मोर बर बनाए हे कथस। त बनाए नहीं त का हे? माई लोग ला, टूरा लोग बर बनाए हे। अरे पागल, ए लड़की के रक्षा मोला करना हे। मोर सामने में अगर कोई लड़का एला उंगली दिखा दिही, तेकर तोर उंगली काट दे जाही। अउ कोई आंखी दिखा दिही, तोर आंखी फोड़ दे जाही। जाही कि नहीं? त तैं उंगली दिखावत हस, अउ तहीं ना आंखी दिखावत हस। ए बात समझ ले शिव कुमार। हाँ। मर्द के धर्म होथे महिला के रक्षा करना। काम। काबर? काबर? नारी हा माता होथे। ए माता ए। गौ माता होथे। माता ए। हाँ। अच्छा, तोर बर ए। अच्छा। सब झन बर नहीं हे। अरे एकर तो रक्षा। एकर रक्षा करना हे। तोला। अउ जब ओकर मन आगे, हाँ। ता ओ चाहे तोर बर बहिनी बन के जाए, अच्छा। बाई बन के जाए, हाँ, हाँ। कोई भी रूप में जाए, हाँ। ओ ओकर मैटर हे। पर नारी ला अपन जबान से गंदा वचन कभू नहीं बोलना चाहिए। नहीं बोलना चाहिए, लेकिन एकर खूबसूरत ला मैं देखेंव, हाँ। बहुत बढ़िया हे। कैसे कर? ये हम मोर लिए बने हे। तोर लिए बने। मोर लिए बने हे। मतलब ये लड़की ल तैं कैसे करबे? लड़की मोर पसंद आगे, ओला मैं बनाहूं। दो भाई जाबो। तैं बनाबे? हाँ। मुँह ला आईना म देखे हच रे? आईना म देखे हंव। तैं बना। हाँ, हाँ, मैं बनाहूं। तोर का जाथे? ए, कैसे भैया? टूरी के तक आवाज बोलथे। अच्छा, एक ठन बात बता, का बात हे वो? देख तो गा। हाँ। मैं ये जगह में भैया, मोला कम से कम 10 मिनट होथे आए। आगे, आगे हो गया। ए नो हे। हाँ। तुंहर ए झगरा ला देखत हंव भैया। हाँ, हाँ। अइसे लगत हे कि कुछ कारण में तुम झगरा होत हव, तइसे लगत हे एकर भैया। कारण मात्र तैं हच। अच्छा। तैं महिला के जात। हाँ। ए रास्ता में आवत हस। हाँ। ए बेवकूफ नालायक, ए बदतमीज लड़का। अच्छा। तोर बारे में गंदा विचार रखे हे। हाँ, हाँ। एला मैं अपन बाई बनाहूं। हाँ। मोर घर में जाही, मैं अपन घर बसाहूं कथे। अच्छा, ए कहत हे ए का? कहत हे। देख। चुप। त मोर कहे के मतलब होथे, हाँ, हाँ। मोर रहत ले लड़की ला, हाँ, तैं उंगली देखाबे, तोर उंगली काट देहंव। हाँ, हाँ। आँखी कहूँ देखाबे, हाँ। तोर आँखी ल फोर देहंव। तैं कहे हस। मैं कहे हंव, हाँ, हाँ। नारी के सम्मान करना हमर मर्द मन के फर्ज बनथे। हाँ, हाँ। आय कि नहीं? हाँ, हाँ। त ओकर गलत हे कि मोर गलत हे? सुनत हस? हाँ। जब मैं ए जगह में 10 मिनट होइस हे आए मोला, हाँ, हाँ। ओ मोला देखिस हे, मोर सकल सूरत चेहरा ला, हाँ। मैं एकर पसंद आ गेंव। हाँ, हाँ। ऐ नो हे, हाँ। तो ए मोला बनाहूं कहत हे भैया। ए हाँ। ऐ नो हे, हाँ। बहुत सुंदर बात बोलत हे गा। ओ हाँ। हाँ। जब मैं एकर पसंद आ गेंव, हाँ। एहू मोर पसंद आ गे गा। तोरो पसंद। हाँ गा। ते बोलत हस ना, हाँ। तोर बात बिल्कुल गलत हे गा। ए दर बताई, नारी जिंदाबाद, जिंदाबाद, नारी जिंदाबाद, जिंदाबाद, नरवा। दादा, नहीं गा भैया हो, मोर कुछ गलती दिखत नजर में। हवय। बैठो। माता हो, मोर कोई गलती हे दाई हो, कोन समय नर्थ करे हंव बताव। मोर सामने में कोई महिला आत हे, कोई लड़का छूही, तेकर बर मैं हंव, वो बिचारी जहाँ जात वहाँ जाही, अइसने बोले नहीं हंव। ए माई लोगिन का बोलथे, तोर गलत अउ ओकर सही। अउ नहीं तो का? रा, रा, रा। ठीक हे, चल मोर गलत। हाँ, हाँ। मैं मान लेंव। हाँ। तैं एला बनाबे। सुने। अउ ए तोला बनाही। हाँ। अच्छा, एक बात अउ हे वो। हाँ, हाँ। सियान के फर्ज बनथे। हाँ, हाँ। एक दूसर ल जोड़ना। हाँ, हाँ। है न भाई? उहुच मोह नाम कमाथे। हाँ, त ले मैं तुंहला दूनों झन ल जोर देथंव, सियान होके मेर खड़ा होके। अच्छा करे, पर थामे हो दे। अरे रहना। त अइसे का चीज हे? हाँ। तेन अपन लेन देन के बात ला कर लव दूनों। अइसे, तैहू नहीं समझे मोर बात ला गा। कइसे? मैं एखर पसंद आ गे हंव। हाँ। एखर मन आ गे हंव। ए मोला बनाहूं कहत हे। हाँ। लेकिन महूं एला बनाए बर तैयार हंव गा। दे। हम दूनों बन गे। लेकिन एक बात हे। राम सिंह गियो। अच्छा। ठाकुर गियो। अरे वाह। राम सिंह गियो। सुनत हस? हाँ। जब मैं घर मन आ गेंव, बनाहूँ कहत मैं बना ले हंव, हाँ। लेकिन एक बात हे गा, हाँ। ओला तैं बोल दे गा। का? मोर पेट में 6 महीना के बच्चा हे गा, तेला बोह लिही त मैं बना ले हंव गा। एक के संग मा एक फ्री। Mic, mic, mic. Colgate के संग मा एक ठक ब्रश फ्री। लड़की के संग मा एक झन फ्री। अरे! ओए! स्वार्थी इंसान। भैया! हाँ। का यार, मोर शकल अच्छा रा, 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 रा। मैं तोला बोलत हंव तिया। हाँ। भैया, तैं चेहरा वाले हस। हाँ। तोर सन फबही ओहा। हाँ। मैं राजकुमार कस दिखत हंव कथस। हाँ। लड़की तोर सन फबही। हाँ। मैं सत्य न्याय ल गोठियाए हंव, तुहू गलत कहि दिस हे। हाँ। त एक ठन बात हे, तोर मेर संदेश आए हे। हाँ। ओ तोला बनाही, तैं बना लेबे ददा। हाँ। ओ लड़की के पेट में हाँ। 6 महीने के बालक पलत हे। अच्छा। ओला तैं अपन नाव लिखा ले। ठीक, ठीक, ठीक। वो लड़की तोला बनाए बर तैयार हे। ठीक। मैं सियान बना के बोलिस त बोल दे। तैं सियान हस, हाँ। बड़े भाई हस, ए दे। एक काम कर ना, हाँ। बड़े कर हाथ ले छोटे मन नहीं बिहावय नहीं गा। ले, ले। अब बोली डरे होबो त गलती हो गे भाई। नहीं दादा, तोर सन फबही रे। नहीं सर, का हे मैं थोड़ा कना मोर मुंह कान ह नहीं फबय, हाँ। ओखर संग तैं ह फबबे। अरे ओतका बेर तो तैं राजकुमार रहे ना, राजकुमार रहे, अब कइसे तोर मुंह नहीं फबत हे? अगर दूध का दूध, पानी का पानी, मैं भीगा, मैं भैंस जब अगले नहीं। अच्छा? हाँ। वो लड़की कहिस, अउ तैं तमक के बोलथस, हाँ। अगर ये लड़की नहीं बिहाही, तेखर दू बाप बनाबे ची। बात मत देखा मोला। हाँ, त कइसे? बनाए बर तैयार हंव। कइसे? लेकिन एक शर्त मोरो भाई। का शर्त हे? ओकरो शर्त हे, त एक शर्त मोरो हे। मोले बड़े भाई होथस, मोर भार ल सहे ल पड़ही भाई। कइसे? सहिबे ना? बिल्कुल। ए दे सुन, 6 महीना के ओखर पेट म बच्चा हे। हवय, हवय। 4 महीना अउ बोही, तहन ओखर 10 महीना म बाहर आ जाही। हाँ, हो जाही। बच्चा के होवत ले तैं रख ले। वाह, शाबाश। बच्चा होही, हाँ। तहन मैं रखे बर तैयार हंव, माँ कसम। अच्छा। चाहे कइसे के एती हो जाए। अरे स्वार्थी इंसान, तोरे सन ला स्वार्थी इंसान कहे रे। ये सोचे हस के वो लड़की सही बोलत हे कि गलत बोलत हे? सही बोलत हे। अरे, कोनो अपन मर्यादा ल चार के बीच में कोई कर सामने में लाथे रे मूर्ख। सुन, तैं पापी हस, अउ मैं सत्य म चले हंव, सत्य के मार्ग हे। संसार में कहे दाई ददा हो, सत्य के विजय होथे, अउ अधर्म के पराजय होथे। अधर्म चलने वाला के जय होथे। जय होथे। अउ सही रद्दा चलथे तेखर अजय होथे। आ त तोर जय होथे धुन मोर, चल देख ले। चल देख। अउ ए बाई। का ए? अब तैं मोर संग गोठिया। हाँ, हाँ, हाँ। एला तैं बुलुंग बालंग देखे हच ना, त तैं बोले हच। हाँ, हाँ। सही तोर पेट में 6 महीना बालक पलत हे कि नहीं, तेला मोला बता। देख गा। हाँ। जब ओखर विचार होइस, हाँ, कि मैं बनाहूँ, ये लड़की मोर पसंद हे कहिके। हाँ, हाँ। महूँ सोचे मन में जब एखर श्रद्धा हे, हाँ। ए मोला बनाहूँ कहत हे। अच्छा। मोर चेहरा चंडी ला देख के, देख। एह भुला गे गा। हाँ। मैं सोचेंव काबर एखर मन ला टोरांव, एहू ला मैं बना लंव कहा। कतका कन मया हे। ए नो हे, कतका कन मया हे, तेला एखर देख लंव। अच्छा। त सुनत हस? हाँ। मोर पेट में बच्चा नहीं हे गा। नहीं हे? नहीं हे गा। गलती हो गे भाई, तोर पाँव परत हंव, दे जात खाम्हे चला भौंराबो। हाँ, फेर राजी होगे। तैं त राजी नहीं होत रहे ना। नहीं गा। अरे स्वार्थी इंसान। हमू ला बारी मारे हे ना। अरे जब जरूरत पड़थे त बइगा ह मरीज ला फूंकथे। अउ तोरे सन स्वार्थी के मुंह मा ये जतके दाई माई तेर मन खखार के थूकथे। अच्छा। अरे उही ले कहिथे। धुनी जमाथे। हाँ। मुंह मा फूंकथे। हाँ। अच्छा, सब पब्लिक तोर ऊपर थूकथे, तोर बहिनी मोला चूमथे। रोगहा गतर कर। अउ ए। का ए? मतलब तोर पेट में बालक नहीं? मोर पेट में बालक नहीं हे गा। अच्छा, तैं ए नो हे। कहाँ जात हस, कइसे के लिए आवत हस, तेला बता। सुनत हस, ए स्वार्थी लड़का ए, हाँ। अइसने ल उठा के दू चप्पल देवय गा। बनिच, दुई चप्पल। तोर पाँव परंव, के चप्पल? दू चप्पल। चार चप्पल देबे। का बात? 2 साल ले पहिरिहंव। पहिरबे, 2 साल ले पहिरबे। अरे पागल लड़का, देख सत्य के विजय कइसे होथे। अउ ए, का ए? तैं तैं छुट्टी बस्ती जात हस। हाँ। जात हस ना? हाँ गा। त तैं का चीज बर जात हस, उहाँ जनती हो? ए बाबा जी के जनती होथे, मोला भैया मन निमंत्रण दे रहिन हे ना। अच्छा, मेला लगे हे। हाँ, मेला लगे के कुरवंशी भैया भी फोन करे रहिस हे। हाँ, उहाँ जाबो कहिके। जाबो कहिके गा। हाँ, हाँ, हाँ। तब मैं आवत हूँ गा। एक बात बता, तोर नाम का हे? मोर नाम रोशनी हे गा। रोशनी? हाँ। जब तैं मेला देखे बर जात हस, हाँ। आप अकेली हस, हाँ। त तैं एकर संग में जाबे धुन मोर संग में जाबे? मैं तोर संग में जाहूँ गा। कइसे रे स्वार्थी? नहीं भाई, ये बड़े मन के पाप हे। मैं अगर ऊपर में रहिहूँ ना, त मैं कहिहूँ बाबा ला, "बाबा, हाँ। आज के बाद मोला छोटे के अवतार झन देबे।" काबर? वो कहिही के काबर? काबर? मैं कहिहूँ, "छोटे मन मार खवनहा होथे, हाँ। मोला बड़े के पार दे, तेला मैं ठठाहूँ," कहिहूँ। अरे भैया, ये लड़की मोर संग में नहीं जाते रे भैया। अच्छा। ए मोर सत्यता, मोर भाव, मोर भाव ल देख के लड़की मोर संग मेला जात हे। हाँ, काबर? काबर? आप अकेली नारी प्राणी जात हे। ओ मेला, मेला में छोड़ दे, हाँ, एकर परिवार संग मुलाकात हो जाही। ठीक, ठीक। तोर संग जाही, उल्टा सीधा गोठियाबे। हाँ, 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 हाँ। का अपन मर्यादा खराब करे बर जाही रे? तही ले जा भैया। रोशनी। काहे? अरे मैं तोला नहीं चिन्हत रहेंव रे पगली। अइसे? अब तैं मोला पहचाने में कोनो? बिल्कुल पहचानहूँ, कइसे नहीं? पहचान डरे ना? हाँ। त फिर आओ दोनों झन मेला जाबो। अइसे? अरे मोर जान के टुकड़ा चले। आओ, आओ। ये दे, आओ। आओ। सुति गे पुजारी ए दीदी। ये दे। सती के पुजारी ए दाई। ये दादा। हाँ। सती के पुजारी ए दीदी। अरे राम राम। सती के पुजारी। सती के पुजारी ए दीदी। सती के पुजारी। सती के पुजारी। ऐ सती के पुजारी ए दीदी। ए दे। हाँ, हाँ, हाँ। सती के पुजारी दाई। वाह रे वाह, वाह। सती के पुजारी ए दीदी। हाँ, हाँ। सती के पुजारी। सती के पुजारी ए दीदी। हाँ, हाँ। सती के पुजारी। सुनत हस? रोशनी। हाँ, हाँ। सत के पुजारी ए दाई। पुजारी ए दाई। इंकर मन के कहना हे, दतकम खड़ा हो, बक्सा के नाम से हमला नहीं दिखे कथे। हाँ। सुने का? हाँ। सत के पुजारी ए दीदी। सत के पुजारी ए दाई। ए सत के पुजारी कहत आवत हे, कोन ए? हाँ। का ए, कइसे तैं मोला नहीं बताबे? अच्छा। अब मैं नहीं जानहूँ। हाँ। त मैं नहीं जाने, तेला ए दाई दीदी भैया बहिनी मन का जानही रे यार? अइसे? हाँ जी। तेला बताए बर परही हे ना? बताबे। मैं बतावत हे, दे सुन बहिनी तो। ले तो गोठिया। ए ग्राम छुथी बस्ती में ए मोर दीदी बहिनी मन के मया ला देखत हँव। हाँ, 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 हाँ। आज की रात में ही बाबा जी के धाम लगे हे। माने परही रे। ए नो हे। ये बात। ए करा देखत हँव रोड तरफ। कतका सुंदर मोर मइके के सगा मन बइठे हे। बइठे हे, बइठे हे। एती बर मोर भैया मन बइठे हे। इमन मोला ताकत हे, कतका समय आवय कहिके, ए नो हे। अरे तोर इंतजार के घड़ी। अइसे। ये दे। सती के पुजारी ए दीदी, सती के पुजारी, सती के पुजारी ए दीदी, सती के। महंगो के लाला के दाई। अरे, अरे, बाबा जी के तैं बात करे। हाँ, हाँ। महंगो के लाला ए दाई। अच्छा। घासीदास बाबा ए दीदी। ए। सत्य के पुजारी। महंगो के लाला ए दाई। घासीदास बाबा ए दीदी। सत्य के पुजारी। महंगो के लाला ए दीदी। हे ना। कइसे? ओही ला तो कथंव। हाँ, हाँ, हाँ। छाता पहाड़ मा जाके ए दे। धोनी ल माई के कठिन तपस्या करके सत्य नाम ला पाए। कठिन तपस्या। छाता पहाड़ में जाके बाबा धुनी ला रमाइस। अच्छा। अच्छा। छाता पहाड़ मा जाके, हाँ। धुनी ला रमाइस बाबा। हाँ। कठिन तपस्या। कठिन तपस्या सत्य नाम ला पाए। सुनत हे, रोशनी। छाता पहाड़ में जाके बाबा धुनी ला रमाए बइठे रहे गा। कठिन तपस्या करके ए सत नाम ला पाइस गा। अजीब बात। वास्तविक बात हे। हाँ। ए मोर दीदी बहिनी मन। ए दे। मोरो बात हे गा। कइसे? सबे की बात हे। हर, हाँ, सुबह उठ के बाबा जी के नमन भजन करे से ए शरीर में छल कपट पाप हे, दूर हो जाथे। दूर हो जाथे। अउ ए चोला ला मुक्ति मिलथे। तभे का कथा? कइसे जी? महागो के लाला ये दाई। ये दादा। घासीदास बाबा ये दीदी। अरे वाह। सत्य के पुजारी ये वाह। महागो के लाला ये दीदी। घासीदास बाबा ये दाई। सत्य के पुजारी। ए भैया, का हो गे? महूँ जाहूँ बाबा जी के धाम लगे कथे घूमे बर छोटी बस्ती में हो। अरे तैं चिंता मत कर, मैं तोर संग ला छोड़त काबर नइ हँव। अइसे? मैं तो सुने हँव दीदी मोर। का हो गे? घासीदास बाबा काली आही। मैं तो सुने हँव दाई मोर, घासीदास बाबा काली आही। मैं तो सुने हँव दीदी मोर, घासीदास बाबा काली आही। मैं तो सुने हँव दीदी मोर, घासीदास बाबा काली। हाँ, हाँ। पाँव में खड़ा हो, गले में कंठी माला। अरे। पाँव में खड़ा हो, गले में कंठी माला। कंठी माला। ये बात। भैया। हाँ, हाँ, हाँ। बोझराम साहू भैया। साहू भैया जिंदाबाद। वाह साहू भैया, माने ल परही आप मन के प्रेम मया। अरे जौहर सुघर हे। कथे रोशनी। हाँ, हाँ, हाँ। ए ले 20 रुपया बहिनी। ए दे। तोर बोली तोर आवाज। वाजिब बात। माने ल परही ए ले। काली जुआर जाबे नाश्ता कर लेबे कहिके दिए हे मोर मयारू भैया। तोही भर ल दे हे। पाँव में खड़ा हो, गले में कंठी माला। अच्छा। माथे म तिलक लगाए हे। ए रोशनी। मैं तो सुने हँव दीदी मोर, घासीदास बाबा काली। मैं तो सुने हँव दाई मोर, घासीदास बाबा काली आही। पाँव में खड़ा हो, गले में कंठी माला। पाँव में खड़ा हो, गले में कंठी माला। माथे म तिलक लगाए हे। अरे। भैया। कइसे? महूँ कथंव मोर दीदी बहिनी मन के संग में महूँ चल देतेंव गा। अरे तैं मेला म तोला लाख छोड़ देंव ना। हाँ। तैं जा अपन परिवार में शामिल हो जा। हाँ, हाँ। अउ कुछ गलती थोरे हे मोर। नइ हे जोड़ी, नइ हे वो। नइ हे ना? माँ कसम से। भाई जोड़ी उड़ी मत बोले कर, देखइया मन उल्टा सीधा। नहीं, नहीं जी। काबर? काबर? संसार में, हाँ। संसार में दो चीज। का, का? नारी अउ पुरुष। हाँ। हाथ उठा दे, काखर नइ हे नारी पुरुष? नारी हे, हवय नहीं का, धुन नइ हे। ऐ नो हे तो दो चीज संसार में बने हे। त मतलब हम दूनों बनबो कथस? हम तैं मैं जांवर जोड़ी होथन जी। अइसे का? हाँ। अरे तोर मन हे, चल तोर मन हे त ओकर। अइसे कहे हे, हाँ, हाँ। संसार में जांवर जोड़ी बिना सृष्टि के रचना नहीं हो सके। अरे स्वार्थी लड़का। ओए। देख रे वो देख, अपन मन के कहा। अच्छा ये दे सुन। अब कइसे? सुने हंव दीदी मोर। मैं तो सुने हंव। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।